उठो, उठो। ए, ए, साला चोदू, बैठ, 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 चल, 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 तो टाइम हो गया, दे जगह, दे जगह। आवा, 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 आवा। शहर के हो तुमन, पूरा रुख चघने वाला है। तो आप मन ला कुछ कहना है कि आप मन रुख नहीं चघे सकता? मैं थोड़ा नर्वस। ले भाई, शांत रह जा, चल निकल, चल, चल, रोहित निकल। भाटी जी, वो इस गार्ड के पैसे देने वाले थे आप। हाँ, ले भाई, 10 के इस गार्ड दे, चल, चल निकल। ए, छत्तीसगढ़िया, आओ, आप मन के पारी, चलो चढ़ा। हाँ, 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 रोहित भाटी साहब, हाँ। अउ एक बात याद रखे छत्तीसगढ़िया, रुख मा चिल्ला घलो हे। बड़का दाऊ चिल्ला। छोटे दाऊ चिल्ला, हमारा धर्म रे। ले, ले, ले भैया, चल, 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 चल। कहाँ है रे खेत रे? एक बार तरी यही रे, ये, ये। अरे वाह। वाह, देखा हो, सहरिया मन एला कथे छत्तीसगढ़िया। कहाँ चिल्ला? का चिल्ला?